सः अभिव्यक्तिया ज्वलं खः। हलिमय् हरेक प्राणीया थःगु सः दु, हरेक सःया थःगु मू दु। ज्वजलपा, जि विश्वोत्तम श्रेष्ठ। हलिमय् थ्वयाच्वंगु सःगु न्हूगु श्रृंखलाय् छिकपिं सकसित नं लसकुस यानाच्वना। थौंया ज्याझ्वलय् नेपाः देय्‌या न्हापांम्ह मिसा नौबाजा वादक मय्‌जु मनसा रञ्जित महर्जनजु नाप खँल्हाबल्हा यायेगु जुइ। वय्‌कःलिसे खँल्हाबल्हा यायेगु न्ह्यः 12 कःगु नेपालभाषा तःमुँज्याया वय्‌कःया प्रस्तुति स्वयादिसँ। स्वया हे दिल मनसाज्यूया प्रस्तुति। आः झासँ वय्‌कः नाप खँल्हाबल्हा याये। ज्वजलपा मनसाज्यू। नमस्कार। ज्याझ्वलय् छितः लसकुस दु। नमस्कार, धन्यवाद। थौंकन्हय् छि छुके व्यस्त खः? थौंकन्हय् जि छम्ह गृहिणी खः। साथसाथै जिगु छेँ चाहिँ, जि सिलाइ ज्या नं याये, जिगु छेँ पसः दु। जिगु जीवन चाहिँ सिलाइ ज्या यानाः हे व्यस्त जीवन थथे बिते जुयाच्वंगु दु। छिसं थ्व नौबजा थानादीबलय् चाहिँ प्रथम महिला धाँबाजा स्यनादीम्ह धयाः चाहिँ रञ्जितकार समाजय् चाहिँ इमिसं चाहिँ फेसबुकय् नं तःगु जुल। हजुर। थुकियागु चाहिँ छु खँ खः? जिं विशेष रूपं झी गणेशराम रञ्जित, छम्ह झी किजा खः। वय्कलं चाहिँ फेसबुक मार्फत, रञ्जितकार समाज मार्फत मनसा देवी रञ्जितकारया पहिला धाँ अले नौबजाय्‌मा पहिलो महिला कलाकार खः धयाः वय्कःपिन्सं धयादीगु जुनि जितः चाहिँ उकी यक्व हे खुसी लगे जुया। वय्कःपिन्त चाहिँ यक्व यक्व हे धन्यवाद दु। छि छम्ह ख्वपया न्हापांम्ह नौबाजा वादक जुयादिल। हजुर। थ्व बाजा सय्केबलय् ह्वाता गुकथं चुलाःगु खः? बाजा चाहिँ जिमि छेँ न्हापालिसें, जिगु छेँ चाहिँ ख्वप भक्तपुर नगरपालिका वडा नम्बर 6 या छेँ खः। न्हापालिसें बा, बाज्या, बाज्याया बापिं नं न्हापा न्हापांनिसें थायु धयाः जिं न्यना मखु ला बाज्यापिं नं। बाज्या ला जिं म्हमस्यू अय्सां नं। अले बानं चाहिँ छु धयादिउ दु धाःसा, बाया तःधिम्ह बा, तःधिम्ह बाज्या जुल। वय्कः चाहिँ यक्व हे नौबाजा सम्बन्धी चाहिँ यक्व हे विज्ञ, एकदम पोख्त कलाकार धयाः जिं नं न्यना। अले बानं नं वय्कः नाप हे सय्कादिउ खः। अले जब जिगु 2051 सालय् जिं एसएलसी ब्यू खः। व एसएलसीया दौरानय् चाहिँ एसएलसीया नतिजा वयेत केही समय बाकी दइगु बखतय् चाहिँ बानं जिमि म्ह्याय्‌यात चाहिँ बाजा स्यनेमाली धयाः बिचाः यानादिल बानं मखु ला। अले गय् धाःसा दिदी दु, दाइ दु, दिदी नं चाहिँ उलि इन्ट्रेस्ट मतः का थुकी थ्व बाजा सम्बन्धी। अले दाइ चाहिँ भतिचा झी चलाख मजू मखु ला, बाजा सय्केत चाहिँ उलि क्षमता मरु दाइके चाहिँ। अले बानं चाहिँ जिके क्षमता खंगु जुयाः जितः चाहिँ अले अनौपचारिक रूपं बानं जितः स्यनादिल। अले गथे धाःसा अनौपचारिक, गथे धाःसा औपचारिक धयागु चाहिँ झी नासःद्यः थें पुजा वना, नासःद्यः पुजा याना, छेँ साला हया, मखु ला, पुजा याइत चाहिँ औपचारिक धाइ। अनौपचारिक धयागु चाहिँ द्यः मसासें अथें छेँ दुने स्यनीगु खः, छाय् धाःसा जिगु पालि चाहिँ उबलय् 51 सालय् चाहिँ म्ह्याय् मस्तय्त, मिस्तय्त चाहिँ स्यनेगु चलन हे मरुनि छु उबलय्। व माहौलय् मेगु हे तिनि उबलय् एकदमै अन्धविश्वास तिनि, द्यःयात आः झी महिनावारी जुल कि द्यःयात थी मज्यू थें धयागु यक्व हे चलन दु उबलय्। अले अय्जुयाः नं बाजा धयागु नं छगू नासःद्यः हे जुल मखु ला। अले अय्जुयाः अले म्ह्याय् मस्तय्त चाहिँ स्यनेगु चलन मरु का उबलय्। अय्सां नं बानं आँट यानाः जितः स्यनादिल। सर्वप्रथम चाहिँ जितः पहिला चाहिँ सुरुले धाँ हे स्यनादिउ खः वय्कलं। धाँ चाहिँ जि न्हापालिसें न्यनातयु, मचाबलय् लिसें थानाच्वंगु, स्वयाच्वंगु जुनि जितः चाहिँ उलि चाहिँ थाकु मजू का सय्केत चाहिँ। अले धाँ स्यनादिल, जि 1-2 महिना हे जि सल मखु ला। अले जितः चाहिँ व पिरानी पुजा धाइ नि, व पिरानी पुजा बानं औपचारिक रूपं स्यंगु मखुत, अले अनौपचारिक रूपं जुनि 2052 साल वैशाख 1 गते चाहिँ जिमि याछेँ गनेद्यः क्वहां बिज्याइ धयागु दिं छगू दु का। उबलय् चाहिँ यक्व हे बांलाःगु दिं जुयाः बानं चाहिँ अले व धाँ ला जिं न्हापालिसें सःगु जुल मखु ला। उबलय् छं पिने थुकुन्हु दिनय् चाहिँ पिने छं थाय् माली धयादिल बानं। अले हस् धयाः जिं अले पिने चाहिँ वय्कलं चाहिँ थायेत जितः मौका बिल मखु ला। अय्जूनि अले जि व खुन्हु दिनय् सर्वप्रथम चाहिँ जिं प्रस्तुत यानागु चाहिँ 2052 साल वैशाख 1 गते खः। छिसं न्हापा चाहिँ अनौपचारिक रूपं चाहिँ अबुलिसे थ्व बाजा चाहिँ सय्कादिल। हजुर। उबलय् अनौपचारिक रूपं सय्कादिउबलय् चाहिँ अन देशय्तय्गु मेपिनिगु खँ चाहिँ छु छु वल? छित छु कथं चाहिँ अन ग्वाहालि जुल ला कि थाकु ला कि गथे जुल? उबलय् चाहिँ म्ह्याय् मस्तय्त स्यनेगु चलन मरुबलय् चाहिँ दक्वसियां स्व चाहिँ स्वत, ओहो, म्ह्याय् मस्तय्सं नं थायेगुपट्टि सुरु जुल, बांहे ला धयाः जिगु न्ह्यःने चाहिँ धाल। तर लुइने लुइने चाहिँ गयो खँ जुल धाःसा, आः थ्व बाजा सय्कूम्हपट्टि म्ह्याय् मचात चाहिँ ब्याहा जुइत भचा थाकुइ का, थुइत धाः वयेत थाकुइ धयागु हिसाबं चाहिँ दुने दुने खँ ल्हात छु। अय्जू जुनि अले जितः चाहिँ उकी चाहिँ यक्व हे दुःख लगे जुल। अय्सां नं अथे मजुसे आः ला अय् ला चलन आः मदया वन, अय्पट्टि आः यक्व हे म्ह्याय् मस्तय्सं सय्का वः चाहिँ यक्व हे खुसिया खँ हे खत मखु ला। उबलय् चाहिँ अय् माहौलय् मरु जुनि चाहिँ पिने पिने चाहिँ अथे दुने दुने चाहिँ अय् खँ चाहिँ जिं न्यना का। उकी चाहिँ जितः यक्व हे दुःख लगे जू का। हजुर। छिसं चाहिँ उबलय् चाहिँ नासःद्यः मतसे सय्कादिल। हजुर। थौंकन्हय् नं नासःद्यःया ला ख्वाः स्वये मज्यू धयाः चाहिँ व ला पिने नं खँ जुयाच्वंगु, थीथी थासय् ला आः तक नं बन्देज हे दु। खः। उकिया छिगु न्हापाया, आःया अनुभव चाहिँ छु छु दु? न्हापा ला यक्व हे अन्धविश्वास हे खः। नासःद्यः थाय् वने मज्यू, नासःद्यः स्वये मज्यू धयागु चाहिँ अन्धविश्वास हे खः। तर आः चाहिँ मजुयावल। व चाहिँ यक्व हे बांलाःगु खँ खः। आः छाय्धाःसा समय धयागु परिवर्तनशील हे जुइगु खः। थ्व परिवर्तन सँगसँगै झी नं थथे न्ह्यावने फत धाःसा ला झीगु बाजा सम्बन्धी नं विकास जुयावइ। जिगु विचार चाहिँ थथे खः। हजुर, आः छिसं चाहिँ थ्व नौ बाजा सय्कादिल। थुके थीथी बाजा सय्केबलय् चाहिँ उके चाहिँ समानता छु छु दु, अले भिन्नता छु छु दु ले? थ्व चाहिँ नौ थरिया हे बाजा जुल, छकलं थाइपति बाजा मखु। थुके तालमेल, थुके बोल दक्व हे फरक फरक हे खः। जस्तै धाँ, क्वत धाउ चाहिँ छौ हे बोलिं थाइ, मखुला। अले मेउ जस्तै ढोलक, पछिमा, नगडा, अले न्यायखिंचा दक्व हे छुट्टा छुट्टै बाजा खः थ्व, फरक ढाँचां थाइपति बाजा खः थ्व। हजुर। आः छितः चाहिँ थ्व थीथी बाजा सय्केगु रहर चाहिँ गुकथं वल? न्हापालिसें न्यना, मचाबलेलिसें जिं थ्व बाजा थानाच्वं, अले जिमि छेँ चाहिँ गथे धाःसा विदेशीत वयाच्वनी, अले सय्काच्वनी, अले व ला तायाच्वनी, न्हिच्छिं न्हिच्छिं बाजा जुइ जुनि। जितः चाहिँ अले थ्व बाजा सम्बन्धी चाहिँ चिरिबलेलिसें लगाव दु का थुकी चाहिँ। इखाछेँ त्वालय् चाहिँ थः अबुजु नाप बाजा सय्काः चाहिँ न्हापा पिने झायादीबलय् चाहिँ अन त्वालय् मनूतय्गु चाहिँ छु छु खँ वल ले? व हे खः, म्ह्याय् मस्तय्त स्यनेगु चाहिँ चलन मरु। अले पिने थाहां वनुबलय् चाहिँ न्ह्यःने चाहिँ इमिसं बांलाःगु हे खँ ल्हात। अले जब झी थाना सिधय्का वइनि, अले विभिन्न थरिया नं खँ जुइ जुयाच्वन। व चाहिँ जिं लिपते तिनि सिल। अब थुइत धाये वइ मखु, आः सुनां ब्याहा याना यंकी थुइत धयागु चाहिँ अयोपति नकारात्मक खँ नं झीसं न्यने दु का उबलय् चाहिँ। अले छाय्धाःसा जिगु ब्याहा नं भतिचा लिपलाक हे जूगु खः, जिगु पारिवारिक कारणं याना हे जूगु खः, व चाहिँ बाचा याना चाहिँ मखु। छाय्धाःसा जिमि दिदी चाहिँ क्यान्सर जुयाः बिते जूगु खः, मखुला, 59 सालय्। अले उबलय् चाहिँ अले दिदी नाप नापं अले केही वर्ष लिपा मां नं बिते जुल। अय्जूबलय् नं अले बा, जि, अले दाइ जक जुल। अले जिं ला चटक्क त्वःता नं वये ज्यामछि नं, मखुला। अय्जुया ब्याहा जुइगु चाहिँ भतिचा लिपा लाःगु जुनि चाहिँ इमित व धायेगु मौका चाहिँ मिले जुल का। तर बाचाया कारणं चाहिँ मखु का व चाहिँ। आः छिसं थ्व गणेश चौथी खुन्हु त्वालय् च्वनाः चाहिँ नौ बाजा थानादिल। हजुर। उकिया चाहिँ न्हापांगु अनुभव चाहिँ गथे जुल ले छि? जितः ला यक्व हे खुसी लगे जू उबलय्। झी मंगल चौथी धाइ नि, झी मंगलबार खुन्हु चौथी लात धाइ कि मंगल चौथी धाइ। उबलय् चाहिँ झी व याछेँ गनेद्यःया न्ह्यःने चाहिँ न्ह्याबलें थायेमाः उबलय्। अले बा नाप नापं नं थायेगु, बानं नं जितः ग्वाहालि याइ। अले मसौपति थथे थथे थायेगु धयाः नं बानं स्यनाबी। उबलय् चाहिँ यक्व हे खुसी लगे जू। अले झी साथसाथै झी वैशाखयापति 1 गते, अले वैशाख 4 गते झी अन ख्वपय् चाहिँ द्यः सगं बी धयागु दिं दु। उखुन्हु अले सकिमना पुन्हि, अले महानवमी, दशैं महानवमी खुन्हु चाहिँ झी उबलय् थायेगु जुइ। उबलय् चाहिँ हर्ष उल्लासपूर्वकै थायेगु झीसं, यक्व मनूतय् न्ह्यःने हे थायेगु जुइ। उबलय् यक्व हे खुसी लगे जू का उबलय् चाहिँ। छिसं नकतिनि धयादिल, बा नाप चाहिँ छिसं चाहिँ थ्व बाजा चाहिँ थानादिया। अले बा दुबलय् व मदुबलय् चाहिँ उकिया चाहिँ अन्तर छु छु दु? आः बा मरे धुंकाः ला जिगु ब्याहा जुयाः थन वये धुन जि, थन कीर्तिपुरय् ब्याहा जूगु खः जि। अले आः चाहिँ छम्ह भाइ दु, मनिष शिल्पकार भाइ दु। वय्कलं चाहिँ आः मंगल चौथीपतिं, अले व वैशाखय् दशैंबलय् नं थानादी। वय्कः यक्व हे बांलाःम्ह विद्यार्थी खः। वय्कलं हे थानादी। जि चाहिँ वने मलाः का, छाय्धाःसा छेँया ज्या जुल, अले परिवारया स्वयेमाःपति जिगु जिम्मा वःगु जूनि। अले मंगल चौथी धयाः नं आः जि ख्वपय् थ्यंक वने नं मलाः, मखुला। अय्जुया जितः उकी चाहिँ यक्व हे दुःख लगे जू का। छिसं थ्व नौ बाजा सय्के धुंकाः चाहिँ छु प्रतियोगिताय् नं भाग कयादिल कि गथे? जिं चाहिँ थज्याःगुली भाग मकया, खालि झीसं प्रस्तुत जक हे यायेगु खः थुकी, मखुला। धाँ धाउ चाहिँ प्रतियोगिताय् वने ज्यू, तर नौ बाजा चाहिँ प्रतियोगिताय् चाहिँ वनी मखु, व चाहिँ क्यनेगु जक हे जुइ का झी प्रोग्रामय्, झी थाना जक क्यनेगु जुइ, थ्व चाहिँ प्रतियोगिताय् वनी मखु। थाना क्यनेबलय् चाहिँ छिसं चाहिँ गयो गयो मञ्चय् चाहिँ थ्व थाना क्यना? आः झी मञ्च जुल, अले झी छुं प्रोग्राम जुइपति झी स्टेज जुल, अले अइथाय् खः। आः छिसं चाहिँ भिजिट नेपाल 1998 बलय्, हजुर। नौबजा थानादिया देय्‌या चाहिँ संस्कृति प्रवर्धन यायेत चाहिँ यानादिउ जुल। हजुर। उके अन्तर्राष्ट्रिय वातावरणय् चाहिँ छिगु थ्व प्रस्तुति यायेगु अनुभव चाहिँ छु छु जुल? उबलय् चाहिँ 1998 झी भिजिट नेपाल बलय् चाहिँ न्यान्हु लाइन चाहिँ झी वाकुपति नारायण तौलाछेँ धाइ सूर्यमति, अन चाहिँ जिं थानु जुल। उबलय् चाहिँ आः भचा चिए रिकनि उबलय् मखला, उबलय् अनुभव चाहिँ आः यक्व हे खुसी लगे जुगा, छाय्‌धाःसा उबलय् दक्व बाजा नं उबलय् कम्प्लिट मजूनि, न्यागू खुगू बाजा चाहिँ थाय् फये धुंकल उबलय्। अले उबलय् नं जिं थाना। हजुर। इहिपा न्हापा मिसापिन्त न्हाबाजा नं स्यनादिल छिसं। हजुर। उबलय् चाहिँ स्यनादीबलय् चाहिँ व मिसापिन्त धां पुचः गठन यानाः चाहिँ स्यनेगु चाहिँ छु कथं चाहिँ छितः चाहिँ प्रेरणा वल? जि छम्ह मिसा जूनि चाहिँ, जिं चाहिँ प्राथमिकता मिस्तय्त हे तयेगु धायेगु चाहिँ जिगु मनय् न्हापांनिसें मखला। अय्‌जुया जिं जब जिं धां सय्‌का नौबाजा दक्व कम्प्लिट याये सिधय्‌का, अले मिस्तय्त हे स्यनेमाः धायेगु कथं चाहिँ जिगु अले छरछिमेकीतय्‌सं नं धयादिल। उबलय् चाहिँ आः भतिचा माहौल चेन्ज जुयावल। उबलय् चाहिँ मिस्तय्‌सं सय्‌केगु पति। अले झी जःलाखःला पासापिंसं नं जिपिं नं स्यनेमाली, आः झी नापं छ याकःचां जक थाकु, जिमित नं सय्‌का ब्यु धाःबलय् अले दक्वसित नं जिं पाँच छ जना दय्‌का न्याम्ह खुम्ह मिस्तय्त चाहिँ जिं स्यना पहिला सुरु। अले वय्‌कःपिं ला यक्व हे बांलाः विद्यार्थी, आः तक नं इमिसं थानी। अले मेगु हानं व धुंकाः अले मेगु हानं मेगु ग्रुप नं स्यना जिं। साथसाथै विदेशी झी पासापिं नं दु छम्ह निम्ह। इमित नं जिं स्यना, इपिं ला विदेशय् झायादिल मखला। अले आः थ्व भक्तपुरय् च्वंपिं पासापिं चाहिँ आः तक हे थानी, झी गाई जात्राबलय्, अले बिस्केट जात्राबलय् इमिसं थाइ, जि स्वयाः हे बांलाक थाये फु वय्‌कःपिन्सं चाहिँ। छिसं चाहिँ थ्व सुरुबलय् चाहिँ न्हाबाजा सय्‌कादिल। व लिपा चाहिँ नौबाजा सय्‌कादिल। हजुर। थ्व नौबाजा सय्‌कादीबलय् चाहिँ गुलि ति समय लगे जुल जि छितः थ्व फुक्कं बाजा सय्‌केत चाहिँ? थ्व बाजा सय्‌केत ला रेगुलर सय्‌केगु जूसा चाहिँ थ्व यक्व म्वाः, 6-7 महिना दयेवंगा, अथवा 1 वर्ष दयेवंगा। आः थ्व झी ज्या दइनि अथवा आखः ब्वनेमाली, व आखः ब्वनेगु सिलसिलाय् सय्‌केत लागि चाहिँ 1-2 वर्ष थथे लगे जुइगा। छाय्‌धाःसा आखःयात नं ध्यान बीमाल झीसं, मखला, छेँया ज्यायात नं बीमाल, अय्‌जुया जूनि। रेगुलर सय्‌कूसा झीसं 1 वर्ष अथे सय्‌की, तर उकेत व स्टेप स्टेप याना वन धाय्‌किं चाहिँ 1-2 वर्ष नं लगे जुइ फु। थ्व नौबाजा थायेत चाहिँ पुचलय् मिसातय्‌गु सहभागिता अप्वःकेत चाहिँ थौंकन्हय् छु छु पहल यायेमाः थें? मिस्तय्त न्ह्यःने बढे जुइत इमित, इमि पहिला चाहिँ रुचि हे माः उकिया लागि, मखला, रुचि मदय्‌क ला छुं हे क्षेत्रय् झी न्ह्यःने वने फइ मखु। पहिला रुचि जुइमाल, अले इमित परिवारं सहयोग बीमाल, पारिवारिक सहयोग। अले समाजं नं इमित ग्वाहालि यायेमाल, मखला। इमित छिमिसं सय्‌कू बांलाः धयाः अयोपट्टि हौसला दत धाय्‌किं चाहिँ थुकी न्ह्यःने बढे जुइत छुं हे थाकु हे खँ मखु थ्व। इहिपा जुइ धुंकाः छिगु चाहिँ थाय्‌बाय् हिले धुंकाः बाजा थायेगु कलायात गुकथं चाहिँ छिसं न्ह्याकाच्वनागु दु? आः जिं चाहिँ थुकी निरन्तरता बी मफु, थ्व चाहिँ दुःखया हे कारण जुल। छाय्‌धाःसा कीर्तिपुरय् थ्व थायुपट्टि चलन नं मरु, मखला, थ्व बाजा नं मरु, अय्‌जुया जूनि। अले ख्वपय् थ्यंक वनेत नं जितः थाकु। छकः निकः जाम जुइ, छु जुइ, मचा दु, मचात टाइमय् नकेमाल, अले परिवार स्वयेमाल, अले जिगु छगू पसः नं दु, अय्‌जुया कारण यानाः जिं चाहिँ थुकित निरन्तरता बी मफुनि। तर आः चाहिँ थयोपट्टि कार्यक्रमलय् चाहिँ जिं थुकित टाइम बी जिं। छिसं चाहिँ जुन थ्व इहिपा जुइ धुंकाः चाहिँ, हजुर। बाजाके चाहिँ लगे जुइत भचा थाकुल, हजुर। धयादिल। आः थौंकन्हय् ला बासुर खलःके, थीथी खलः पुचःके चाहिँ महिलातय्, मिसातय् चाहिँ एकदम सहभागिता जुयाच्वंगु इलय्, हजुर। चाहिँ आः छिसं चाहिँ थुकियात गुकथं कया? बाँसुरीलय्, धिमेलय्, थ्व धाँलय् यक्व हे मिस्त थानाच्वंपिं दु, यक्व हे खुसी नं लगे जू। आः थ्व नौबाजा सम्बन्धी चाहिँ थन मरु जूनि चाहिँ खने मरु खः। झी थ्व क्षेत्रय्, थ्व संगीत क्षेत्रय् ला न्हू न्हू झीपिं नं वयाच्वंगु दु। हजुर। अले न्हून्हूपिन्सं चाहिँ थ्व थानाच्वनेबलय्, मञ्चय् प्रोग्राम यानाच्वनेबलय् चाहिँ छितः चाहिँ थाय् मखंबलय् चाहिँ गथे अनुभव जुयाच्वन? जितः चाहिँ थुकी यक्व हे दुःख लगे जू, छाय्धाःसा मेपिसं थाउ झीसं स्वयेबलय् चाहिँ, आः जि नं ला थाय्‌सम्म छम्ह मिसा खनिसा। अले जिं क्यने मफइबलय् चाहिँ जितः यक्व हे मनय्‌निसें दुःख लगे जू। आः उकिया लागि चाहिँ प्रोग्रामय् अयो जुल धाःसा चाहिँ जि थाय् चाहिँ कुतः याये का। छिसं चाहिँ सुरुबलय् झीसं थ्व 12क्वःगु नेपाल भाषा तःमुँज्याया चाहिँ खँ नं न्ह्याकागु जुल। उकी चाहिँ छिसं चाहिँ कीर्तिपुरय् चाहिँ व ज्याझ्वः जूबलय् छिसं चाहिँ व प्रस्तुति यानादीबलय् अनुभव चाहिँ गथे जुल? जि चाहिँ थ्व यक्व वर्ष लिपा थानु खः थ्व। छाय्धाःसा बिहे लिपा चाहिँ जि थाय्‌पट्टि अवसर नं मवःगु जुल, आः जि वने नं मलाःगु जुल, ख्वपय् जूसा चाहिँ निनि हे थाय् थें प्रोग्रामत जुयाच्वनी वन। आः कीर्तिपुरय् थ्यंक जूबलय् जिं थाय् मफुत। आः व 12क्वःगु झीगु तःमुँज्याबलय् थानुबलय् चाहिँ जितः यक्व हे खुसी लगे जुल। जि यक्व वर्ष लिपा चाहिँ थानु जूनि। जितः व नं जिमि काय्‌नं नं सहयोग यात। जितः यक्व हे खुसी लगे जू। छिसं न्हाचः धयादिल, कीर्तिपुर देशय् चाहिँ झी बाजा संस्कृति ख्यलय् चाहिँ थ्व नौबाजा स्यनेगु जूसा चाहिँ यदि इच्छा दुपिं दःसा चाहिँ स्यनादी फइ धयाः चाहिँ खँ न्ह्याकागु दु ला। थ्व खँके चाहिँ झी कीर्तिपुर नगरपालिकां नं चाहिँ थ्व बाजा संस्कृति ख्यलय् चाहिँ गुकथं चाहिँ ज्याझ्वः यानाच्वंगु दु, अले उके चाहिँ छितः चाहिँ उके गयो अनुभव दु? सपोर्टिङ दु ला कि गयो मेगु कथं चाहिँ छु खः, लिपा चाहिँ हानं सपोर्टिङ यानाः चाहिँ स्यने फइ ला थें च्वं कि, छिगु अनुभव छु दु? थ्व नौबाजा सम्बन्धी चाहिँ कीर्तिपुर नगरपालिकाय् जिं खंगु चाहिँ मरु, मखु ला, छाय्धाःसा थन स्यनेगु चलन हे मरु जुयाच्वन। थ्व ख्वपय् जक खः, अय्जूगुलिं बिस्तारं बिस्तारं सिया वइ थ्व सम्बन्धी, जिं नं प्रस्तुति याना क्यने। अले छुं ज्या, थुकी इन्ट्रेस्ट दुपिं विद्यार्थीत वल धाःसा जिं स्यनाबी फइ। अले थुकिया लागि चाहिँ कीर्तिपुर नगरपालिका, अले स्थानीय झी वडा नं सहयोग यानाबिल धाःसा जितः यक्व हे अःपुइ का थुकी चाहिँ। थ्व चाहिँ कीर्तिपुरय् स्यनेगु वातावरण चाहिँ हे फइ थें च्वं कि मच्वं छितः? इन्ट्रेस्ट दुपिन्त ला झीसं स्यने फइ थ्व, थ्व तःधंगु खँ हे मखु, झी धिमे बाजा थें, मेगु बाजा थें थ्व भचा सरल नं मखु, भतिचा थ्व थाकु मखु ला। अय् जूसां नं आः व इन्ट्रेस्ट दुपिन्त चाहिँ झीसं स्यने फइ। आः थुकिउपट्टि कीर्तिपुरय् उलि मरु जूनिं नं आः मस्यूनि। आः बिस्तारं बिस्तारं जिं थाना क्यने, अले बिस्तारं सिया वइ, अले व रुचि दुपिन्त चाहिँ आः जिं स्यनाबी। व चाहिँ जू। छिसं चाहिँ समाजशास्त्रय् चाहिँ स्नातकोत्तर यानादिल। हजुर। अले व यानादियाच्वंबलय् व संगीत क्षेत्रय् चाहिँ सक्रिय जुइबलय् चाहिँ गुकथं चाहिँ छिगु यात्रा चाहिँ न्ह्यःने वन ले? जि चाहिँ थ्व आखः नाप नापं हे सय्कू खः, मखु ला, एसएलसी धुंकाः चाहिँ जिं बिस्तारं सय्कू जुल। थ्व चाहिँ उबलय् 2-3 वर्ष लगे यानाः जिं कम्प्लिट यानागु जुल। अले लिपा चाहिँ जि आखःयात चाहिँ थुकिं छुं हे प्रब्लम चाहिँ मयाः। जि चाहिँ आखः नं नाप नापं, थ्व बाजा नं नाप नापं हे सय्कू खः। छिसं चाहिँ न्हाचः धयादिल, छेँय् च्वंपिन्सं चाहिँ थुके चाहिँ ग्वाहालि यायेमाः धयाः चाहिँ। अले छितः चाहिँ छि छेँय् च्वंपिन्सं चाहिँ गुकथं चाहिँ ग्वाहालि यानादिल ले? पहिला ब्याहा मजू न्ह्यः चाहिँ बानं ला यक्व हे ग्वाहालि यानादीगु हे जुल। अले दाइनं आः थाय् मसःसां नं पुछ्याय् सिछ्याय् थाय् सः। वय्कलं नं थानादी, जिं थाय्बलय् नाप नापं थानादी, जितः व हे ग्वाहालि, तःधंगु ग्वाहालि खः। अले आः ब्याहा धुंकाः नं आः जि ब्याहा जू नं थन पांगाया जि ससुबा, बा चाहिँ धिमेम्ह गुरु खः। जिमि पारिवारिक मेल नं जू, उखे नं गुरु जुल। जि हरिगोविन्द रञ्जितकार खः, जिमि बा चाहिँ। वय्कः चाहिँ काठमाडौं विश्वविद्यालयलय् छम्ह मास्टर ड्रमर खः। अले थुकिपट्टि बानं ईश्वरमान महर्जन खः, जिमि श्रीमानया नां। वय्कःया बानं धिमे गुरु जूनि। जिमि पारिवारिक माहौल चाहिँ यक्व हे मिले जू। अले श्रीमानं नं आः गनं वनेमाःसा व यक्व हे सहयोग याइ का थुकी चाहिँ। अच्छा। छिसं चाहिँ छि काय्‌यात नं बाजा थायेत चाहिँ स्यनादीगु जुल। उके चाहिँ छिसं हे स्यनादीगु खः ला कि गुरु तयाः स्यनादीगु खः? काय्‌नं ला झीसं थानाच्वनीबलय् वं न्यना जक हे सय्कू खः, वइत मस्यनानि, छाय्‌धाःसा व स्कुल लाइफ तिनि आः, मखु ला। स्कुल लाइफय् आः भचा स्यने मज्यूनि उइत। वं चाहिँ न्यना न्यना हे वं सय्कू खः, उ झीसं स्यने माः उइत। उइत बाजा व, धिमे बाजा दक्व थाय् वः उइत। थीथी मञ्चय् बाजा थानाः थःगु प्रतिभा ब्वज्वाः चाहिँ छ्यलेबलय्, क्यनेबलय् चाहिँ छिगु अनुभव चाहिँ छु छु दु ले उके? जि चाहिँ छम्ह नौ बाजा वादक जुयाच्वंगु जुनि। अनुभव चाहिँ थथे खः, जि चाहिँ छम्ह कलाकार हे खः, मखु ला। अले जि the rising English school. अन जिं 7 वर्ष तक जिं संगीत गुरु जुयाः जिं अन स्यना वयागु खः। अय्‌जुयाः जितः गय् यानाः स्यनेमाः धयागु चाहिँ बांलाक स्यनेमाः, थ्व मस्तय्त छु तरिकां स्यनेमाः धयागु चाहिँ बांलाःगु चाहिँ अनुभव दु का। The rising स्कुलय् चाहिँ छिसं चाहिँ संगीत क्षेत्रय् चाहिँ, हजुर। स्यनादिल। उकेयु चाहिँ अनुभव छु छु दु, अले उके कयाः चाहिँ छिसं आः लिपा नं छु स्यनेगु अय् छितः मं दु ला कि गथे? जिं चाहिँ the rising English स्कुलय् चाहिँ 7 वर्ष तक संगीत गुरु जुयाः जि वयागु जुल मखु ला। अले अन चाहिँ विद्यार्थीत गुम्हं बांलापिं दइ, गुम्हं बांमलापिं दइ, बांलाक सय्कीपिं नं दइ, गुम्हं इन्ट्रेस्ट मरुपिं, अय्‌सां नं सय्कः वइपिं दइ। इमित नं स्यनेबलय् भचा ला थाय् थाकु जुल। इन्ट्रेस्ट दुपिन्त स्यनेबलय् चाहिँ भचा अःपु मखु ला, इमित तुरुन्त हे इमिसं टिपे याना काइ। अय्‌जूगु जुनि चाहिँ थुकी चाहिँ अनुभव थथे खः। छिसं थ्व परम्परागत नौबाजा संरक्षण व अग्रसर यायेत न्हूगु पुस्तायात चाहिँ गज्याःगु प्रतिबद्धता यायेमाः? न्हूगु पुस्ता धायेबलय् युवा पिढीतय्त चाहिँ थुकी नौबाजा अथवा मेमेगु बाजाय् नं यक्व हे लगाव तयाः चाहिँ सय्केमाः। अले न्हू पुस्तातय् छगू छु समस्या खनेदु धाःसा, इमिसं सामाजिक सञ्जाल मोबाइलयात जक यक्व ध्यान बिल छु। जस्तै टिकटक, फेसबुक, अयोलि यक्व ध्यान बिया। थ्व बाजागाजालय् चाहिँ इमिसं भचा ध्यान हे मबिल। अय्‌जुयाः थुकित चाहिँ भतिचा टाइम घटे याना। थ्व बांमलाः ला मखु, युट्युबं ला यक्व हे खँ स्यनातःगु दु। मखु ला, झीसं मस्यू मस्यू नं स्वये ज्यू थुकी। अय्‌जूगु जुनि थ्व बांमलाःगु चिजयात चाहिँ भतिचा हटे याना। थ्व नौबाजा अथवा मेमेगु बाजा सम्बन्धी अयोलि समय तये फत धाःसा वय्‌कःपिन्सं चाहिँ थ्व सय्केगु ज्या चाहिँ यायेमाः का। लगभग लगभग झी ज्याझ्वःयु अन्त्य अन्त्य जुल। छिगु धाये मदुपति छु खँ दःसा चाहिँ तयादीत इनाप यानाच्वना। आः जिं चाहिँ छु छगू धाये धाःसा थ्व युवा पिढीतय्‌सं चाहिँ नौबाजा धायेगु चाहिँ बिस्तारं बिस्तारं लोप जुया वनाच्वंगु दु। अय्‌जूगुलिं थ्व झी केहेँ किजापिन्सं अथवा आः भाइ बहिनीपिन्सं चाहिँ छु ध्यान तयेमाः धाःसा मोबाइलयात चाहिँ भतिचा हटे याना थुकित यक्व भचा समय बिल धाःसा चाहिँ थ्व थाकु चिज मखु, भतिचा थाकु ला खः। अय्‌सां नं थुकित भचा समय बी फत धाःसा चाहिँ यक्व सय्के फइ, जिं थुलि धाये का। इबया थौंया ज्याझ्वलय् झायादिल, छितः यक्व यक्व सुभाय् दु। सुभाय् छिकपिन्त नं, भादगाउँले टेलिभिजनयात नं यक्व सुभाय्। अले नाप नापं जिमि रञ्जितकार समाज, अले जिमि विशेष गणेशराम भाइयात नं यक्व यक्व सुभाय् दु। वय्‌कलं यानाः हे जि थ्व फेसबुक मार्फत जिगु खँ चाहिँ सिल। अय्‌जुयाः वय्‌कःत नं, अले छिकपिन्त नं यक्व यक्व सुभाय् दु। थौंया ज्याझ्वः छिकपिन्त गथे ताल, छुं नं सल्लाह सुझाव दःसा जिमित स्वापू तयादी धकाः इनाप यासें 12क्वःगु नेपालभाषा तमु ज्याझ्वलय् मनसा रञ्जित महर्जनज्यूं नं प्रस्तुति बियादीगु धाँबाजाया संगीत लिसे थ्व ज्याझ्वः थन हे क्वचाय्के। सुभाय्।